ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि वंशवादी दल मन के डरे ह नारी शक्ति वंदन अधिनियम के विरोध के असली कारण हे। उहें, मुख्यमंत्री साय ह किहिन हे कि वोट बैंक ल साधे बर कांग्रेस ह देश के 70 करोड़ माई लोगिन मन संग विश्वासघात करे हे। महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह आज रईपुर म राखे गे कार्यक्रम म कई ठिन स्व सहायता समूह के माई लोगिन मन ल लक्ष्मी सखी मिलेट्स कार्ट बांटिन। अउ प्रदेश म अक्षय तृतीया याने अक्ति तिहार के परब ल आज उत्साह अउ हंसी खुशी के संग मनाए जात हे। ए मउका म घरो घर नान्हे लइका मन करत हे पुतरा पुतरी के बिहाव। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि कांग्रेस अउ ओखर गठबंधन सहयोगी मन महिला आरक्षण के विरोध करके जउन पाप करे हे, ओखर दंड ओमन ल जरूर मिलही। विपक्ष ह संसद अउ राज्य विधानसभा मन म नारी शक्ति वंदन संशोधन विधेयक के विरोध करत ओला पास नइ होन दीन। काली संझा राष्ट्र के नांव अपन संबोधन म प्रधानमंत्री ह किहिन कि उंखर सरकार ह माई लोगिन आरक्षण के रद्दा म अवइया हरेक बाधा ल दूरिहा करही। जउन दल ह महिला आरक्षण के विरोध करत हे, ओमन देश के माईलोगिन मन के संसद अउ राज्य विधानसभा मन म बाढ़त भागीदारी ल नइ रोक सकही, काबर कि देश के जम्मो नारी शक्ति के आशीर्वाद उंखर सरकार के संग हे। प्रधानमंत्री ह अपन संबोधन म राष्ट्रहित ल सर्वोपरि बतइन अउ किहिन कि सरकार के निष्ठापूर्वक प्रयास के बावजूद नारी शक्ति वंदन अधिनियम म संशोधन ले जुड़े विधेयक ह लोकसभा म पारित नइ हो सकिस। एखर बर ओमन सबो महतारी अउ बहिनी मन ले माफी मांगत हे। प्रधानमंत्री ह किहिन कि वंशवादी दल मन के डरे ह नारी शक्ति वंदन अधिनियम के विरोध करके असली कारण हे। ओमन ए व्यवहार ल माईलोगिन मन के गरिमा अउ आत्मसम्मान ऊपर आघात बतइन। एती मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि नारी शक्ति वंदन अधिनियम ले जुड़े संविधान संशोधन विधेयक ह लोकसभा अउ विधानसभा मन म माईलोगिन मन बर 33 प्रतिशत आरक्षण के रद्दा देने वाला रिहिस, फेर परिवारवाद के राजनीति अउ वोट बैंक ल साधे बर कांग्रेस ह देश के 70 करोड़ माईलोगिन मन संग विश्वासघात करे हे। श्री साय ह आज रईपुर म राखे गे एक ठिन पत्रकार वार्ता म बोलत किहिन कि देश के आधा आबादी ल अगुवई के अधिकार ले वंचित करे के उद्देश्य ले महिला आरक्षण के रद्दा म विघ्न डाले के जउन महापाप कांग्रेस अउ ईडी गठबंधन ह करे हे, ओखर नतीजा ओमन ल जरूर भुगते ला पड़ही। ओमन यहू किहिन कि छत्तीसगढ़ समेत देश भर के नारी शक्ति ह अवइया बेरा म कांग्रेस ल करारा जवाब देही। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के ग्रामीण विकास मंत्री मन संग वर्चुअल बइठका के पगरइती करिन। बइठका म विकसित भारत रोजगार अउ आजीविका मिशन ग्रामीण ल लागू करे बर राज्य मन के तियारी के समीक्षा करे गिस। श्री चौहान ह राज्य मन ल निर्देश दे हे कि ग्राम पंचायत स्तर म पर्याप्त काम उपलब्ध कराए जाए, जेखर ले कोनो भी मजदूर मन ल काम बूता खातिर अगोरना झन पड़य। ओमन यहू किहिन कि मजदूर मन ल बेरा म काम देवाना अउ बेरा म मजदूरी के भुगतान तय करना सरकार के प्रमुख प्राथमिकता हे। महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह आज रईपुर म राखे गे कार्यक्रम म कई ठिन स्व सहायता समूह के माईलोगिन मन ल लक्ष्मी सखी मिलेट्स कार्ट बांटिन। ए मउका म श्रीमती राजवाड़े ह किहिन कि महिला सशक्तिकरण ह राज्य के चौतरफा विकास के आधार हरय। ओमन किहिन कि जब माईलोगिन मन मजबूत होथे, त परिवार, समाज अउ जम्मो राज्य मजबूत होथे। महिला अउ बाल विकास मंत्री ह बतइन कि मिलेट्स कार्ट अभियान ह माईलोगिन मन बर स्वरोजगार यानी खुदे के काम खातिर सशक्त माध्यम बन गे हे। राज्य सरकार के लक्ष्य जादा ले जादा माईलोगिन मन ला लखपति दीदी बनाना हे, जेखर ले उंखर आर्थिक मजबूती तय हो सके। ओमन यहू बतइन कि राज्य सरकार डहार ले चलत महिला कोष योजना अउ सक्षम योजना ह ए सोज बड़का काम करत हे। छत्तीसगढ़ म जनगणना 2027 के तहत डिजिटल स्वगणना के प्रक्रिया जारी हे। अब तक ले राज्य म करीबन 14,000 नागरिक मन स्वगणना पूरा कर ले हें। स्वगणना के चलत नागरिक मन ला पोर्टल म अपन मोबाइल नंबर दर्ज करके ओटीपी के माध्यम ले प्रमाणीकरण करना होथे। एखर बाद परिवार के मुखिया डहार ले संबंधित जानकारी दर्ज करे जाथे। स्वगणना बाद 1 मई ले 30 मई तक घर दुआर के गनती अउ लिस्टिंग के काम जारी रही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार डहार। उप मुख्यमंत्री अरुण साव ह काली ले रईपुर म 2 दिन तक बइठका करके राज्य के सबो नगरीय निकाय मन के कामकाज के समीक्षा करहीं। ए दौरान ओमन नगरीय निकाय मन म विकास काम के प्रगति अउ योजना मन के क्रियान्वयन के बारे म जानकारी लेहीं। नगरीय प्रशासन विभाग ह सबो नगर निगम आयुक्त अउ मुख्य नगर पालिका अधिकारी मन ल अपन बड़का अधिकारी मन संग बइठका म रहे के निर्देश दे हें। सक्ती जिला के सिंघीतराई स्थित वेदांता पावर लिमिटेड म पाछू दिन होए हादसा म मृतक मजदूर मन के संख्या बाढ़ के 24 हो गे हे। उहें, हादसा म घायल 12 झिन आने मनखे के इलाज अलग-अलग अस्पताल म चलत हे। प्रदेश म अक्षय तृतीया यानी अक्ती तिहार के परब ला आज उत्साह अउ हंसी खुशी के संग मनाए जात हे। नान्हे लइका मन जिहां पुतरा पुतरी के बिहाव करत हे, उहें मनखे मन मंदिर देवाला म करसा अउ आने जिनिस दान करके पूजा पाठ करत हे। ए परब ला बैसाख महीना के उजियारी पाख के तृतीया तिथि के दिन मनाए जथे। उहें, भगवान परशुराम के जयंती घलो श्रद्धा उत्साह के संग मनाए जात हे। राजधानी रईपुर म समग्र ब्राह्मण परिषद छत्तीसगढ़ डहार ले महामाया देवी मंदिर परिसर म भगवान परशुराम के जन्मोत्सव मनाए गिस। ए मौका म श्रद्धालु मन भगवान परशुराम के जीवन, आदर्श, सत्य, धर्म अउ न्याय ला अपनाए के संकल्प लीन। ओती अक्षय तृतीया के मौका म यमुनोत्री अउ गंगोत्री धाम के कपाट खुले के संगे आज उत्तराखंड म वार्षिक चार धाम यात्रा शुरू हो गे हे। गंगोत्री मंदिर भीतर देवी गंगा के मूर्ति अउ यमुनोत्री मंदिर परिसर म यमुना जू के मूर्ति पूरा रीति रिवाज संग स्थापित करे गिस। उहें, केदारनाथ धाम के कपाट 22 अप्रैल अउ बद्रीनाथ धाम के कपाट ह 23 अप्रैल के खुलही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह काली प्रदेश के एक दू जगह म गरजई चमकई के संगे तेज आंधी अउ गाज गिरे के चेतावनी दे हे। मौसम विभाग के मुताबिक पूर्वी उत्तर प्रदेश ले झारखंड तक एक ठिन द्रोणिका बने हे। इही पाय के छत्तीसगढ़ के बस्तर संभाग समेत धमतरी, बालोद, राजनांदगांव अउ गरियाबंद जिला के कोनो-कोनो जगह म थोर बहुत पानी गिर सकत हे, जेखर ले लू असन हालत म राहत मिल सकत हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। अग्निवीर भर्ती के लिखित परीक्षा के तैयारी करत जवान लइका मन जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रईपुर डहार ले अवइया 4 मई ले 4 जून तक निशुल्क कोचिंग के सहूलियत दे जाही। एखर बर 30 अप्रैल तक ऑनलाइन पंजीयन करे जा सकत हे। बलौदाबाजार भाटापारा जिला के चौकी गिरौदपुरी पुलिस ह रेलवे म नौकरी लगाए के नाम ले करीबन 5 लाख रुपया के धोखाधड़ी मामला म दू झिन आरोपी ला पकड़े हे। बलरामपुर जिला म राजपुर थाना क्षेत्र के पुलिस चौकी बरियो म भुइयां बांटा ला लेके होए विवाद म एक झिन माईलोगिन के मौत होगे। कोरिया जिला के देवखोल क्षेत्र म कोयला के गैर कानूनी ढंग ले खनई के मामला म खनिज वन, पुलिस अउ राजस्व विभाग के संघरा टीम ह अभियान चला के करीबन 6 टन ले जादा कोयला जब्ती करे हे। अउ रईपुर दुरूग नेशनल हाईवे म खारून नदिया पुल म काली एक ठिन रोड एक्सीडेंट म फटफटी सवार जवान लइका के मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि वंशवादी दल मन के डरे ह नारी शक्ति वंदन अधिनियम के विरोध के असली कारण हे। उहें, मुख्यमंत्री साय ह किहीन हे कि वोट बैंक ला साधे बर कांग्रेस ह देश के 70 करोड़ माईलोगिन मन संग विश्वासघात करे हे। महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह आज रईपुर म राखे गे कार्यक्रम म कई ठिन स्व सहायता समूह के माईलोगिन मन ला लक्ष्मी सखी मिलेट्स कार्ड बांटिन। अउ प्रदेश म अक्षय तृतीया यानी अक्ती तिहार के परब ला आज उत्साह अउ हंसी खुशी के संग मनाए जात हे। ए मौका म घरो घर नान्हे लइका मन करत हें पुतरा पुतरी के बिहाव। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।